फिलहाल संगवारी हो, हमन अभी शूटिंग में आहन, कौन से शूटिंग में आहन, का पिक्चर शूटिंग में आहन, नहीं बता सकन अभी, मुंह बंधा है। अभी शूटिंग लगभग अभी हमार आधा से ज्यादा हो गए। किसी को भैया, है ना? आधा से ज्यादा हमार शूटिंग हर हो गए। अभी हमन ज्यादा से ज्यादा 2-3 या 4 दिन, ज्यादा से ज्यादा 4-5 दिन हो और रुक सकत हन। और अभी हमन शूटिंग कंप्लीट कर रहे हन, खाना वाना खा रहे हन, सर जी से कल के सीन बर ऑर्डर ले चुके हन। और ओखर बाद में हमार अभी समय है आराम करे के। और अभी ये कोनो नहीं देखत का, का? हाँ, अभी कोनो नहीं देखत, लेकिन वीडियो सेव होथे ना का? लाइव मैं बंद करूँ तब देखही कतको आदमी मन ह। ओके सर। भले अभी फिलहाल कोई नहीं जुड़े है, और कोई जुड़े हो तो नमस्कार, जय जोहार भेज सकत हो भैया हो। अभी हमारे साथ जुड़ गए SKO official CG, Ram Ram भैया कहाथे, तो आप मन ला राम राम। मैं बताना चाहत रहे हूँ बात ला कि हमन शूटिंग कंप्लीट होए के बाद में, खाना पीना खाए के बाद में हमन अभी आराम करे बर हमर एक खोली में रुक गए हन। और हमर खोली में लगभग हमर एक झन राइटर भैया है, भैया जी हमर लाखन भाई, लाखन भाई तो बहुत बढ़िया एक्टर है भैया, बहुत बढ़िया एक्टर है। असली नाम का है भैया के? भूवी, भूवी यादव जी, हमर असिस्टेंट डायरेक्टर। का? हाँ, और संगवारी हमर जग्गू भैया से जानते हो, काजर में देखो हमर जग्गू भैया बहुत कितना शानदार अपन अभिनय ला जीवंत जिए है। वो हमर जग्गू भैया हमर साथ में उपस्थित है, जो मोर हमेशा मोर संग में सुतथे। और हमन एकदम एकर मोर दोस्ती बहुत जोरदार टाइप के हो गए। बाली सुगरी, नहीं, बाली सुगरी में कट्टर रहिस हे, है नी? लेकिन अब्बड़ ज्यादा फुलोत हो आप। नहीं फुलोत हो। अभी हमर नहीं, पहले मोला दिखा। हाँ, मैं कुछ बता, माँ कसम, मतलब, जो भी बोलेगा, सच बोलेगा, सच के सिवा कुछ नहीं बोलेगा। हाँ, जो भी है, लेकिन ना, बात ऐसे भी है, मैं एक्चुअल में चेला जो हूँ ना, वो कोमल भैया का। अरे, और कोमल नहीं भाई। मोला जो रद्दा देखाथे, मोर एक्टिंग ला जोन परखथे, और ए मेर सही हो जग्गू, ए मेर गलत हो जग्गू, एला बताने वाला कोमल भैया। और कोमल भैया के जोन डायरेक्शन है, हालांकि प्रकाश भैया करथे डायरेक्शन, और ओकर बाद ना प्रकाश भैया ला एलने वाला अगर कोनो हवे तो कोमल भैया हवे। होला नहीं, कोमल भैया हा ऐसे करथे कि नहीं, ऐसे करथे, नहीं, ऐसे करथे, नहीं। प्रकाश भैया डरा जाथे। काबर कोमल भड़क गए ऐसे ही का। लेकिन मैं एक चीज बोलता हूँ, मोर गुरुदेव, जेन ला मैं हम, एक्चुअली मैं हा एकलव्य हरों। काबर कोमल भैया के वीडियो ले, वो तो अर्जुन हा जोन हवे नहीं, सॉरी, एकलव्य जो रहिस हे, ते हा द्रोणाचार्य के फोटो ल देख देख के सीखे रहिस भैया। लेकिन मैं हा कोमल भैया के वीडियो ल देख देख के सीखे हूँ। अब अरे, कोमल भैया के सुन ना, मैं बता दूँ। संगवारी हो, ये हमार संगवारी जो जग्गू है ना, मोर इतना फुलोथे, इतना फुलोथे, फुलो के इतना फुग्गा कर देथे ऊपर में कि मैं जब मोर पारी इतना डायलॉग के इतना फुलो डरथे, मैं पोंक डरथों, फोस हो जाथों, फोस, फोस। इतना तक मोर फुलोथे। नहीं। अभी मोर खुद मोर अभी मोर डायलॉग याद नहीं रहा, मैं अभी मैं अपन कैरेक्टर में नहीं घुसे हूँ अभी तक से हमारी स्टोरी में। अब इतना फुलो डरथे मोर जग्गू भाई है। नहीं, फुले वाला बात नहीं, आप डिजर्व करते हो चीज के लिए। एग्जैक्टली मैं अगर बता दूं ना भैया, आप डिजर्व करते हो। आप ला लगत होही भले आप अपन के हिसाब से पोंकत हो। रा सेल्फी कैमरा माथा में सब जन देखो, ऐसे देखो, ऐसे। आप मन अगर पोंकत हो, लेकिन मैं एक चीज बताऊं भैया, वो आप मन अपन हिसाब से पोंकत हो, लेकिन हमर हिसाब से ना, मैं सही बताता हूँ भैया, हमर हिसाब से आपके जैसे एक्टर मैं दुनिया में नहीं देखे, दुनिया तो नहीं बोल सको, लेकिन मैं देख संगवारी, मैं इस प्रकार से फूलता हूँ जग्गू के बाद में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हड़बे। वाह। रात भर संगवारी मन के कमेंट पढ़थन। अभी तक से हमन सिर्फ हमने हाँ, हाँ यार, हाँ यार, हाँ। हाँ, उदय वर्मा जी हाय कहाथे, हमर कांटेक्ट का लिखा है भैया, ते वो हाय कहाथे, हाय कहाथे। अउ दीपक यादव जी राम राम भैया कहाथे, जय जोहार दीपक यादव भैया, ले राम राम। जय जोहार, जय जोहार भैया। और ये दिन मैं बोलूँ सुधीर, राम। चल, हट सुधीर, ना अभी तो। गुड़िया रानी ह घलोक मैसेज में कुछ रिएक्ट करे, लेकिन कुछ कारणवश वो मैसेज सीन नहीं हो पात हे। हाँ, हाँ। शायद वो ह सेंसिटिबल रहिस होही। हाँ। अउ हमर देवेंद्र पंद्रे जी कहाथे, कहाँ कार्यक्रम चालू है कोमल भैया? कार्यक्रम तो नहीं है भैया, संगवारी हो, अभी हमन कार्यक्रम में नहीं है ना, मन फिर फिल्म के शूटिंग में आए हैं ना, अभी कार्यक्रम में नहीं जावत हूँ, हाँ। चार पांच ठन आगे कार्यक्रम कमेंट भी, आगे कमेंट। लगभग मैं अभी नहीं गए हूँ, चार पांच नहीं, तीन ठन कार्यक्रम हो गए, लेकिन मैं अभी नहीं गए हूँ। हाँ। वो मोर वजह से रे। अउ जगेंद्र साहू जी कहाथे, जय श्री राम भैया। तो जय श्री राम भैया, जग्गू भैया घलोक जय श्री राम बोल जय श्री राम भैया, जय श्री राम। अउ शेखर निषाद जी, ओ कहाथे, कौन से बात में ओ कहाथे? उही जाने दादा, अउ गुड़िया रानी नाम के जो हमर संगवारी हे, तेन ह का मैसेज लिखत हे, ते ओकर मैसेज मन हमेशा रिट्रैक्ट में आ जाथे। कोन जनी हम कैसे करबो तेला? हाँ, वो कोन जनी काला लिखत हे तेरे भाई, वो हमर तरफ से नहीं आ पाथे। लेकिन हमर पंकज दास साहेब जी ह हमला साहेब बंदगी कोमल भैया कहाथे। साहेब बंदगी साहेब भैया, साहेब बंदगी साहेब, हाँ। पंकज दास साहेब जी, आप ला हमन बहुत याद करथन, आपके गांव खैरबना में गे रहे हों, आप मन के गांव के अउ आपके मया प्रेम दुलार ला मैं कभू जीवन में नहीं भूल सकों। बहुत ही शानदार आपके मया प्रेम दुलार रहिस हे। अउ नहीं, मोर कड़ी में रथे भी उंचे, खैरबना में। खैरबना में? हाँ, मोर गुरुदेव रथे। वो मतलब, साहेब हे? हाँ, कौन साहेब, कते साहेब हरे? मैं नाम नहीं पता हे। पापा जानथे, बाबू जानथे। हाँ। अउ ई कड़ी में हवय हमर दुलेश साहू जी, जो जय श्री राम भैया कहाथे, तो दुलेश साहू जी ला जय श्री राम भैया, जय श्री राम। एमआर अमन सेन जी ह हाय ब्रो कहाथे, तो हाय ब्रो। हाय bro. What's up? What are you doing? How are you? I am तो अंग्रेजी, अंग्रेजी में आथे थोड़ा से। आथे का? हाँ, हाँ। What is your name? Which class do you read? ऐसे टाइप के मतलब सिखाए गुरुजी मैंने। Which class in you read? हाँ, उसने टाइप के। हाँ, हाँ, हाँ। और कैसे, कैसे? अब यही लाइन में हे हमर दीपक यादव भैया, जो जय श्री राम भैया कहाथे, जय श्री राम भैया। हाँ। अउ दीपक पंद्र जी, कहाँ कार्यक्रम चालू कोमल भैया? तो कार्यक्रम में हमन शूटिंग में हन ना भैया। हाँ। अउ लोमस भाई के प्रोग्राम कहाथे, कदे हे तो लोमल भाई नहीं, कोमल भाई लिखत हे, लेकिन लोमल भाई लिखा गे धोखा से। गुड़िया रानी कहाथे, सो जाओ गा, सब झन आराम करो। अच्छा, अरे, पहली बार देखी गुड़िया रानी, ये तीन हो गए मैसेज करत तेला। हाँ, लेकिन सब लोग रिस्ट्रिक्ट जात रहिसे, का लिखत रहिथे। हाँ। लेकिन हाँ, अब सुतबो सुते के ला तो, लेकिन नहीं, नहीं, अभी हमर जागे के बेरा हे, काबर कल मॉर्निंग टाइम एक्चुअल में 5 बजे के हवे। 5 बजे के मॉर्निंग 5 बजे, है ना? कॉल टाइम हमर उनके 5 बजे हवे। 100% डन हे, मोर पूरा विश्वास हे कि हमन कल सुबह बिना नहाए ही शॉट। आ जा, आ जा, इधर आ। ये बिंदास बहुरानी जी के आगमन हो। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। लाइव आना मन, लाइव। वाह, हमारे लाइव मन में गया थी, जल्दी। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। कौन गांव हरे भैया? ओकर दिखा पहले, ओकर बाद। कौन गांव हरे? शूटिंग के लोकेशन कौन गांव हरे ते अभी? बस्तर। जय जोहार कर पहले। बस्तर, बस्तर, बस्तर। जय जोहार कर। झुक के नहीं, बैठ कर, बैठ कर। जय जोहार। मैं हरो? मैं हरो? हाँ, तो ये हरे बिंदास बहुरानी, है ना? हाँ, ले जाओ। ले, ले, ले जा, जा, सुत जा नोनी ना। बन ढंग, बने सुतबे नोनी। हाँ, वाला रे। राजा रानी प्यार से छोटी बोलथन, हाँ, बहुत प्यार से छोटी बोलथन। जेन काजल पिक्चर में मोर बेटी बने रहिसे, मोर, अब मोर बहनी बने रहिसे। हाँ, हाँ। हाँ। राजा रानी भैया जय जोहार कहाथे, तो जय जोहार राजा भैया। जय जोहार भैया। अउ गुड़िया रानी हमर ला सुन के खींच ले, मुस्कुरा दिस, मुस्कुरा दिस, हाँस दिस। अगर मुस्कुरा दे तो हम हंसे लग, जबरदस्ती हंस। हाँ, हंसो। हंस। नहीं, महूँ हंसे। नहीं, तो हो गया, हो गया, समझ ले। सॉरी। लड़ गए कह दी। लड़ गए, तो। देवेंद्र पंद्रे जी ह, कोमल भैया, हमारे लांजी तरफ कार्यक्रम नहीं है क्या? आपके लांजी तरफ भी कार्यक्रम था भैया, अचानकपुर साल्हेवारा साइड में, लेकिन मैं वहाँ पे नहीं गया हुआ था। और सुयश तेलगान, कहा रहे थे, रायपुर से हो, दुर्ग, रायपुर से हो या दुर्ग से? तो संगवारी हो, न मैं रायपुर से हूँ, न मैं दुर्ग से हूँ, मैं राजनांदगांव जिले के छोटे से गांव गर्रापार से हूँ। हाँ, एक गर्रापार से, लेकिन मैं दुर्ग से हूँ भाई। मैं एक चीज बता, एक खैरागढ़ रोड, राजनांदगांव से खैरागढ़ रोड, जोगीघोपा से, ये बहुत फेंकथे। लेकिन धनोरा में एकर घर हवय। दुर्ग धनोरा में। दुर्ग में। गुड़िया रानी जी ह, अउ तुमन कब सोहू नोना हो? ऐसे कहाथे। हमन सुतबो नोनी, हमन सुतबो अभी। हमन सुत जबो, लेकिन हमर टाइम ले देके तो हमन ला समय मिले दिन भर, समय मिले, एग्जैक्टली सर। हाँ। और यहाँ टावर के बड़ा इशू है भाई। बहुत, अब तो काबर जंगल इलाका है। संजोग और किस्मत है कि हमारा लाइव आए बर, वो भी रूम में। रूम में हन। हाँ, रूम में है ना, लाइव आए बर हमला मौका मिल गए। मैं दुर्ग से हूँ, अमेरिका में रहता हूँ। अरे दादा रे। अरे सर, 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 बहुत बहुत धन्यवाद कि अमेरिका में रह के आप अमेरिका में दिन मान होही का? नहीं पता सर, ओला मैप में देखे लगी। ना भाई, अमेरिका में। तो आप मन ला गुड मॉर्निंग अमेरिका वाले भैया, हाँ, और हमन ला आप मन ह गुड नाइट बोल सकते हो। आप लोग मेरे गांव के हो? अरे, आप लोग मेरे गांव के हो? कौन लोग? कौन है? आप कौन गांव के हो भैया? आप, मैं दुर्ग, अच्छा, आप लोग कहाथे कि ते दुर्ग के हरस नहीं? हाँ। तो आप मोर गांव के हरस कहाथे। कौन है? वो भैया जी हरे, सुयश तेलगान। अच्छा, हाँ, हाँ, सुयश भाई कौन गांव के रहते हैं? शेखर निषाद जी भैया कहाथे, प्रोग्राम कब से है भैया? ओके। तो हमार लोक रजनी प्रोग्राम ह कब से है, तेकर लिस्ट संगवारी हो मैं ह कल परसों डाल दूँ। कल परसों नहीं, संगवारी हो मैं शूटिंग से फ्री हो जाऊँ तो ओकर बाद मैं लिस्ट डालहूँ मैं। नवंबर दिसंबर के प्रोग्राम के लिस्ट मोर पास आ गए, लेकिन मैं ओला एडिट करके अभी पोस्ट नहीं करे हूँ। आप सब तक से पहुँच जाही बहुत जल्दी। शेखर निषाद जी फेर का लिख रहिस ते मैसेज ह फिर से डिलीट हो गे ओकर। अउ मोर पड़ोसी त गा कहाथे त पड़ोसी राज आजाद ह, पता नहीं। आप लोग, हाँ, प्रोग्राम जय माँ कुछ लिखा है, जय माँ का। खाना पीना हो गए आप मन के, कि गुड़िया जय माँ बमलेश्वरी करके कुछ लिखा भी है। तो मैं दुर्ग से, वो पहले देख लो पहले। मैं दुर्ग से हूँ। अच्छा, हो गया, बताओ। खाना पीना हो गए का कहाथे तो हाँ, हाँ, हो गए भैया, खाना पीना खा और this message held for review कहाथे का, सेंसिटिव टाइप के लिखे कोन हते? हाँ। पंकज दास साहब जी कहाथे जोगी गुफा चौका में जाथों का कहाथे। अरे, जोगी गुफा मोर गांव हरे भैया। हाँ, वो। जोगी गुफा में चौका। हाँ, नहीं, वो एक्चुअल में हो सकथे मोरे साहेब होही, हाँ। मैं नाम नहीं जाना। खैरबना के अगर मोर साहेब हरो, 80% है पूरा। हाँ। कबीर साहेब वाले हैं। मैं वहाँ भी गे रहेंव। अगर मान लो मोर साहेब हरो तो फिर मैं हम साहेब बंदगी साहेब और गुरुदेव होहू तो मैं चरण छू के प्रणाम करत हूँ आप मन ला, काबर कि मैं नाम ला नहीं जानूँ। पापा जानथे गा, मैं सही में हाँ, हाँ। हाँ, पापा जानथे। और जोगी गुफा में पूरा बहुत सारा कबीर पंथी जो हवे नहीं, ओमन खैरबना से ही साहेब बना है। अच्छा, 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 अच्छा। देवेंद्र पंद्रे जी हमर साथ में जुड़े हुए हैं। वो कहाथे कि कोमल भैया रिसेवाड़ा में एक बार और कार्यक्रम करवाएंगे आपका। करवाओ भैया, करवाओ, करवाओ। रिसेवाड़ा में हमन हा दो बार दे चुके हन और तीसरा बार भी संगवारी मन हा अउ कराबो कहाथे, तो ये हमर सौभाग्य हर संगवारी हो। लेकिन कते समय करहू ते मैं आ पाहूँ कि नहीं आ पाहूँ, तेकर अभी गारंटी नहीं है। अभी कार्यक्रम में अभी मैं नहीं जावत हूँ। लाइव से निकले के बाद लाइट ऑफ कर देंगे जी। Okay, okay, okay sir, okay. लिख के भेजा थे। हाँ, हाँ, ठीक, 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 हाँ। पंकज दा, कार लड़का हरस जी, कार लड़का हरस जी, मतलब? काकर, काकर अच्छा, लड़का। काकर लड़का। एक्चुअल में टीकम साहू के लइका हरव मैं, हाँ। मोर पापा के नाम है टीकम साहू। और, हाँ। हाँ, टीकम साहू नाम है। हाँ। नहीं तो मैं जानत हूँ ना। ते जानत हस ना? तो मैं जानत हूँ का? आप मन शायद जानत हो गुरुदेव। ना, सब झन सुत गया यार। नहीं, कोई दिक्कत नहीं भैया। एक्चुअली मोर साहेब हरे वो शायद। हाँ। देवेंद्र पंद्रे जी कहाथे कि 1 जनवरी कार्यक्रम, 1 जनवरी को कार्यक्रम है भैया। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, अब आप साहेब जी घलोक कहाथे कि अच्छा, ठीक, ठीक है। नहीं, हाँ, हाँ, साहेब। 1 जनवरी के यदि कार्यक्रम होही, अउ यदि कार्यक्रम लग गे होही, त ओला क्रांति भैया ह अभी मोर तक से खबर नहीं करे हे। अउ 1 जनवरी के कार्यक्रम में मैं शायद जा सकता हूँ, काबर कि 1 जनवरी मड़ई सीजन है, तो मैं शूटिंग वो समय हाँ, नहीं टाइम है, अभी शूटिंग नहीं है। मतलब मड़ई सीजन नहीं, वो टाइम में शूटिंग हवे के पतंग के। पतंग के? हाँ। और हमर लुरु 4-3 के भी आने वाले, भाग 3 के का। अरे, तो भाग 4 का, भाग 3, तो भाग 4-3 कहात रहे हो। तो ओकर भाग शूटिंग 4 होही का? होही अभी गा, अभी नहीं होए, इहाँ से जाए के बाद होही, मतलब, अच्छा। लोए में जे करबो सीधा। लुरु 4। संगवारी हो, लुरु 4 आने वाला है अभी। अब वो लुरु पार्ट 4 में आप मन देखे बर मिलही मोर बिहाव। हैं? हाँ, मोर बिहाव देखे बर मिलही। पहली बार, लेकिन पहली बार एक चीज मैं देखा तो अरे, मैं कोमल भैया के साथ आज तक के कोई भी, या तो एकर वाइफ बन के अभी तक के कोनो नहीं आए, है ना, ना तो एकर गर्लफ्रेंड बन के कोनो नहीं आए। और ये पहली बार है जेन बिहाव करत हे। और पीके भैया, पीके भैया बहुत बहुत धन्यवाद। अरे सुन ना, प्रकाश भाई ला, पीके भाई ला मैं इतना, मतलब, ई चीज पर अब्बड़ टोंच देहूँ कि जब भी मोर ते कैरेक्टर लेथस भाई ना, मोर कोई एती रहन, ओती रहे, है नी? हाँ। तब इस बार मेरे को भी होना। क्या होना? क्या होना? मतलब कोई न कोई गा, हीरोइन गा, हमरो बर गा। तब वो है ना। हीरोइन मतलब अपोजिट में कोई ना कोई होना। हाँ। तब वो सिर्फ ना मोर कारण ही, मतलब, भाग 4 निकलत हे, जेमा मोर भी कोई लुरु बिहाव। और वो संगवारी हो हमार, ए, बुरु बिहाव, बुरु हाँ, बुरु के बिहाव में, हाँ। अच्छा, अच्छा। जम्मो झन नहीं होता है। गाना भी सुने बर मिलही, देखे बर मिलही, कॉमेडी भी रही, सस्पेंस भी रही। लेकिन एक कहानी में एक बहुत ही, बहुत, नहीं। बहुत ही खतरनाक मोड़ भी है संगवारी हो। हाँ। आप मतलब सबो प्रकार के देखे बर मिलही, दोस्ती, दुश्मनी, सस्पेंस, कॉमेडी, सब चीज देखे बर। लेकिन मैं नहीं हूँ भैया, सबसे बड़ी दिक्कत के बात ये। आप लोग जोड़बो ना टेंशन। अरे एग्जैक्टली सर, प्रणाम सर। अरे भैया, लुरु बुरु के अलावा कहानी में ट्विस्ट कौन लही? जागेश्वर सर, जग्गू। जग्गू। जग्गू भाई, तो आप मन देखे बर झन भुलाहू, काबर कि मैं एंटर करहूँ। हाँ। और जबरदस्ती एंटर करहूँ मैं। गुड़िया रानी जी फिर से मुस्कुरात हे, वो पंकज दास साहब जी खुश रहा साहब, आपको हमेशा खुश रहे। सर, सर, साहब, साहब, जी ला सादर साहब बंदगी साहब। हृदय से। हाँ, और साहब, चूड़ामणि, हाँ, चूड़ामणि साहू जी भी हमर साथ जुड़िस हे, वो जय जोहार कोमल भैया कहाथे। तो चूड़ामणि जी ला जय जोहार। और सब्बी राज, छवि राज। छवि राज। हाँ। हाँ, कौन अरे, गाँव, छवि राज। कौन गाँव के हो कहाथे तो संगवारी हो। अच्छा, छवि राज, दूसरा हाँ, छवि मैं राज। हाँ, मैं हा गर्रापार बांधा बाजार, जिला राजनांदगांव से हूँ। और हमार जग्गू भैया हर हवे जोगी गुफा से, खैरागढ़ रोड। और फिर से एक ठन मैसेज में हमारा रिव्यू के लिए आए, जो गुड़िया रानी की तरफ से, वंदू दीदी ला ले देबे ना गा, हीरोइन में मस्त है। अच्छा, हाँ। वंदू दीदी ले भाभी लेबे। है, भाभी, वंदू भाभी है, एक्चुअल में ए तरफ नहीं आए वो। वो शूटिंग में बहुत कम आथे, वो घरे तरफ ज्यादा बिजी रहथे। काबर घर ला हैंडल भी करना भैया, अगर शूटिंग में दोनों दोनों आ जाही तो घर ला कौन संभाली? एकदम राइट। प्रॉब्लम यहाँ है ना? राइट, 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 right. सही पकड़े हैं हमारे जग्गू भैया जी। नहीं, चेला गलत नहीं पकड़े भैया। अउ पिंटू चंद्रवंशी जी हा हमला जय राम गा साहू जी कहाथे, तो जय राम जय श्री राम भैया, जय श्री राम, हाँ। चंद्रवंशी जी ला। नहीं भाई, हालांकि अपन भैया बोला था, लेकिन मोरो डाहन भी जय श्री राम। हमार जग्गू भैया, जय श्री राम। जग्गू भैया मोर दिल के बहुत करीब है। मैं जग्गू भैया ला हमेशा बोलथों, जग्गू भाई ला, कि जग्गू, ते मोर जिंदगी, कैसे करी हो वो बिना के डायलॉग? जग्गू, ते मोर एकदम लइका बरोबर है। हाँ, मैं आपके लइका, मैं बिल्कुल भी जग्गू, ते मोर जिंदगी में बहुत खुशी लेके आए रे, ऐसे बोल। ते मोर खुशी, मोर जिंदगी में हाँ, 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 वही है रे भैया। है ना? हाँ, जग्गू, मतलब तोर से, जग्गू, तोर से मिलके मैं बहुत खुश हूँ रे जग्गू भाई, ऐसे बोले। हाँ, नहीं, मैं तो आपकी जिंदगी में खुशी लेकर आऊंगा। हाँ, हाँ, हाँ। वास्तव में दिल खुश हो गया, मतलब जग्गू भाई से मिलके वास्तव में बहुत अच्छा लगिस। एकर साथ में मैं बहुत सारा चीज मैं एकर से सीखत हूँ, जानत हूँ। नहीं, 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 ये गलत बात है भैया। फिर ये तो यही बात, सीखे वाला बात कर दे। एक्चुअली मैं गुरु मानता हूँ ना आप मन ला, तो मैं सीखता हूँ आप मन से भैया। हालांकि नहीं, देख, एक समय रहा जब गुरु और शिष्य, मतलब एक गुरु, आजकल हर कोई गुरु है और हर कोई शिष्य है। आप भी गुरु हो, आप भी शिष्य हो, आप गुरु भी हो, शिष्य हो, शिष्य भी हो। हम संगवारी हो, हमला ना हर कोई से सीखना चाहिए। त मोर रोवा देबे का, कोमल भैया? अरे का बोल यार? हाँ? नहीं, मैं एक्टिंग करता हूँ। अच्छा, हाँ। संगवारी हो, हमला सबसे सीख लेना चाहिए, सीखते रहना चाहिए। और मैं वास्तव में जग्गू भैया से बहुत कुछ सीखता हूँ, बहुत कुछ नहीं, एक्टिंग में भी जब से जग्गू भैया से मिले हूँ ना, एक्टिंग के बहुत सारा चीज सीखे हूँ। वो अभी के शूटिंग में तो जग्गू भैया ही मोर हैंडल करत है। ना, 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 मुन्ना, ना, इस तरीके से मेरा बड़ाई नहीं करा सिर। नहीं, नहीं। Please, I request. सही, सही, सही बात है, सही रथे गा। पंकज दास साहब जी हा अभी चौका में आए रहे हो गा, लिटिया सेमरिया जोगी गुफा से कहाथे। लिटिया सेमरिया हवे का आपकी तरफ? हाँ, वाह, तो लिटिया सेमरिया जोगी गुफा मोर गाँव जुड़े होए गा। अच्छा, हाँ। हाँ। लिटिया सेमरिया अउ जोगी गुफा तीनों गाँव एके हरे, मान के चलो। अउ बेला धरती लहरे, का लिखा है यार? कते में लिखा है? ये तो बेला धरती लहरे लिखा नहीं, हाय कहा हाय कहा था, हाय कहा। नहीं, चूड़ामणि जी साहू जी कहाथे कि इशिका मंडावी की शादी हो गई क्या भाई? इशिका मंडावी मतलब बसंती, और बसंती के बिहाव हो गए संगवारी हो क्रांति भैया के साथ। नहीं, एला यही बता सकते का, नहीं, ये जुड़े। हाँ। मैं तो नहीं जाना। हाँ, मैं लेकिन ये जुड़े। लोक रंजनी से मैं जुड़े हूँ और मैं अपना बताता हूँ, क्रांति भैया और बसंती के बिहाव हो गए, ओकर नानचुन नोनी भी आए। एला हमर आप मन ब्लॉग वीडियो में देखते रहो संगवारी हो, जेमन मोर से जुड़े हो, तेमन तो जानते हो, लेकिन अउ पूछत हो, अच्छा बात। बेला, मैं सीधे लहरे जी कहात हूँ, आप खड़मा में थे? हाँ, मैं खड़मा गया था, राजिम खड़मा। अब यहू करे ठन खड़मा गाँव है, देखे आप? नहीं, खड़मा नहीं, अरे पथरा पानी देखे मैं, हाँ। सॉरी। खड़मा है ना, खड़मा। पंडरिया पानी जी। नहीं, जो भी है वो, मतलब, अजीब, अजीब जग्गू भैया, जी, हाँ। आप मन तो रायपुर के हरो का गा? नहीं भैया, नहीं, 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 मैं रायपुर के नो हरों भाई। मैं एक्चुअल में दुर्ग जिला में आथों और दुर्ग और राजनांदगांव के बॉर्डर के आखिरी गांव हरे। टूरी पार के कथे, रायपुर नहीं, टूरी पार। टूरी पार के ना एक झन भैया हवे, एंकर हवे, वो मंच संचालक हवे और महू मंच संचालक हरों। ये तो तुम्हार गांव गे रिहिसे वो, रोहित पाल ला बहुत अच्छी तरह से जानथे। बहुत अच्छा जानता मैं। और वहाँ चल। अब वो छोड़ दो वाला। कट, कट, सीन कट। कोमल भैया, अरविंद बसु कार्यक्रम देते हैं कि नहीं? आथे अभी, आथे, मैं मनाहूँ नहीं कि वो लात में अभी जाथे। अरविंद भैया मतलब कते अरविंद? सोनू, सोनू, क्रांति के लड़का। ओके। अउ अभी फिलहाल हमर साथ में कोई नहीं जुड़े संगवारी हो, लेकिन आज आप मन संग जुड़े के बाद में बहुत अच्छा मन में एक उत्साह और एक एनर्जी आ गई है। अच्छा नींद पड़ी आज। अच्छा, मतलब बाकी दिन नहीं परत इसका? परत रहिस का? हाँ, तो? लेकिन आज आने दिन से अच्छा। अच्छा ही। काहे मोबाइल में आज नेटवर्क अच्छा टाइप के जगह में। हाँ, हाँ। अब आज एक्चुअल में ना, हमन छत के ऊपर वाला छत में हमन, मतलब ग्राउंड फ्लोर में सोवत रहे ना हमन ह, लेकिन आज फर्स्ट फ्लोर में ना भैया। का लिखा है? मड़ई में, मड़ई में? मड़ई, मड़ई। खड़वा मड़ई में। हाँ, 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 गे रहेन ना भैया, गे रहेन ना। देवेंद्र पंद्रे जी कहाथे कोमल भैया, अच्छा, ओला पढ़ेच हों गा। देवेंद्र पंद्रे जी, कोमल भैया, अच्छा, ओला मुढ़ीपार में एक्चुअली पुष्पेंद्र जो हावे ना, ते मोला बहुत अच्छा तरीका से जानथे। पुष्पेंद्र भैया, पुष्पेंद्र, सरनेम नहीं जानो। कोई नाम ला हाईलाइट नहीं करे ना। नहीं भैया, हरे ना पुष्पेंद्र भैया। हाँ। कोमल भैया, आज हमारे यहाँ बहुत हाईलाइट नहीं करना कहते। ठंड है, ठंड कहाथे वो, ठंड हमर को ठंड है? कहीं ठंड होई? आज पहली बार स्वेटर रा, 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 रा। कहीं है? वाह, ये रहा पूरा गर्मी भैया, पानी गिरा था, यहाँ ठंडा हुई जी। कुछ बात करते यार। ये नहीं पहने हैं। मैं ये देख, बनियान में घूमा था मैं। स्वेटर पहने हूँ मैं, स्वेटर, जड़जुड़हा आदमी हूँ मैं। और जग्गू भैया ठंडा नहीं लगत है। नहीं लगत है भाई, नहीं लगत भैया। ये देख, ये देख, चद्दर ओढ़ के बैठे भैया, चद्दर ओढ़ के। ओढ़े हुए हूँ मैं। चद्दर, हाँ, चद्दर ओढ़ के बैठे भैया, ठंडा लगत है, ठंडा लगत भैया, ठंडा लगत है। मोर कपड़ा तो मन सुखाए थे, मन पाछू ना दिखत ना बड़ा। हाँ। ओ मोर हरे मोर। भाई, आपका कार्यक्रम कहाँ है? अभी कार्यक्रम में नहीं आऊँ भैया, अभी शूटिंग में आऊँगा। रात से दिखा, तो थोपो कहाँ? फिर लाइव में उसने बोल रहे थे। अरे। संगवारी मन जानथे, वैसे मैं ब्लॉग वीडियो में बहुत गुटखा खा रहता हूँ। कौन भी एक गलत बात है। खात रहता हूँ मैं। अब हाँ तो हाँ संगवारी, जे है तो है, काबर छुपाना, काबर है करना का। तो प्रमोशन मत करना कहा होता। अच्छा, हाँ, चल नहीं करा। आप मत खाया करो संगवारी हो। मैं कर देती हंसा तो। ये आदमी खाथे, ओकर बाद बोलथे, "आप मन मत खाए करो।" है ना? आप मन मत खा, इतना सद्भावना के साथ बोलिस ना, हाँ, कोमल भैया, मैं राजश्री खाता संगवारी हो, आप मन मत खा। आप मन मत खा। पंकज दास साहब जी ह कहाथे कि ठीक है कोमल भाई, घर निकलथे मया रखे। अच्छा, हाँ, हाँ भैया, बिल्कुल मया दुलार बने रही। साहेब बंदगी साहेब, आप ला हृदय से साहेब बंदगी साहेब। हाँ, हाँ, साहेब बंदगी, हाँ, मोरो डाले साहेब बंदगी, साहेब। साहेब। अच्छा, रिपोर्ट पड़े हे यार। चूड़ामणि जी कहाथे कि हमको तो पहले से पता था कि अरविंद बसु ही लेगेगा भाई कोमल। और अरविंद बसु ही लेगेगा भाई कोमल। हमको तो पहले से पता था कि अरविंद बसु ही लेगेगा कोमल, भाई कोमल। मैं समझ नहीं पाया भैया, मतलब नहीं, नहीं, हाँ, लेगेगा, क्या लेगेगा? अरविंद, हाँ, अभी बीच में कार्यक्रम में नहीं जाते, समझ लोक रंजनी के। तो तोला लेगी का आता? ओला मिही जीत करके लेगे हों, लेकिन भैया के कहे के तात्पर्य का हे तेला मैं ह नहीं समझ पाया। संगवारी हो, आप मन ह अतिक रात के हमर संग में जुड़े हुए हो, अउ हमर ये बड़े बात है, ये बड़े देखत हो। बात है, हाँ। अउ जम्मो झन ला प्रणाम हे भैया। जितना झन जुड़े हो संगवारी हो, हमर वीडियो देखत हो, जे मन ह लाइक नहीं करे, और मत देख, बहुत कम जुड़े हे। कम से कम ओतकी झन मन भी लाइक कर दो ना संगवारी हो, तो हृदय में बहुत सुकून, शांति मिलही। कम से कम अतिकन जुड़े ते मन लाइक तो करे कहिके। हालांकि दे 10-11 झन जुड़े हे। 16 झन, 16 झन हे। नहीं, कम हो गए। अब यदि मैं कैमरा चेंज कर दूँ, बहुत झन जुड़ जाही। नेटवर्क के भी समस्या है ना, ज़्यादा जान, हाँ। हमन ला स्पष्ट दिखत हे, लेकिन सामने वाले मन ला स्पष्ट नहीं दिखत हे। काबर के यहाँ टावर ना, मैं जानत हूँ, बहुत कमजोर। अटकत हुई ना, अटकत हुई, मेन दिक्कत हुई है, अटकत हुई ना। संगवारी हो, आप मन बताओ कि हमारा वीडियो स्पष्ट दिखत हे अउ आवाज़ ह साफ साफ आत हे कि नहीं आत हे ला। जे मन अभी जुड़े हो, हमर से बात करत हो, ते मन बताओ संगवारी हो। ये देख, सॉरी भैया। नहीं भैया, कहे जाथे कि गुरु के डांट डपट जोन होथे ना। मैं तो डांटत हूँ जी। नहीं, मार पड़िस नहीं, भगा ले से कोनी लगा था। मार भी पीथक प्यार से। अच्छा, ऐसे मोला सिखाए के रहिस गा स्कूल में। वो ये नहीं, स्लोगन नहीं लिखाथे भैया, हाँ। स्लोगन का देख ऐसे दीवार मन में। नहीं कहाथे, आवाज नहीं आथे अच्छा से। आवाज नहीं आती। अरे कोमल भैया, कार्यक्रम कब है आपका साथ जो है कॉमेडी भैया? कोमल भैया, कार्यक्रम कब है आपके साथ जो है कॉमेडियन भैया है? हाँ, ये है, ये कॉमेडी वाले भैया, कॉमेडी किंग हरे है। नहीं, किंग नहीं बोले जा सकते, कॉमेडी करथन, सीखथन। हमर प्रकाश पटेल जी जुड़ गए हैं, लेकिन हमर प्रकाश पटेल तो नो हरे। आवाज, नमस्कार भाई, आवाज साफ साफ आवत हे। अब एक झन कोन धन्यवाद भाई। कोन तो हर एक झन ह जे आवाज साफ साफ नहीं आथे कहात रहिसे। हाँ, तो ओखर तरफ नेटवर्क डाउन होही जी। हाँ, वो तोर कोती नेटवर्क डाउन, डाटा में रिचार्ज करे लगही 19 के। मोहिल करे लग जी कहाथे। नंबर भेज दे। नमस्कार भाई, आवाज साफ आथे कहाथे, देखो, हाँ, आवाज साफ बिल्कुल, आथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चूड़ामणि कहाथे, इशिका मंडावी को। अच्छा, इशिका मंडावी को का बोलिस हो? अरुण बसु का बोलिस? चल छोड़। हाँ भैया, हाँ। का बोल? नेवई से बोलत हे हमर प्रकाश पटेल जी ह। अरे, नेवई तो अपन तीर के आदमी है। हमर वाले प्रकाश पटेल न रहे जो नहीं, नहीं, डायरेक्टर। नेवई एक्चुअल में धनोरा, देखो, धनोरा, उतई, नेवई, ये आसपास ही हवे भैया। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा, मोर सेकंड घर जोन हवे, वो धनोरा हवे। तो धनोरा के आसपास ही नेवई हवे। देख ले, काला काला दिखा देते हैं एकदम से। अरे, राजश्री खात रहे का? नहीं दिखात हों संगवारी हो, राजश्री, जग्गू भैया राजश्री खात नहीं दिखात हों। हाँ, कहाथे। हाँ। नहीं, हाँ। GN all of you. सुत रहे हो, गुड़िया रानी जी? GN हाँ, कहाथे जी, हाँ, ऑल ऑफ you नहीं है दादा, यहाँ बोथ ऑफ you, मतलब बोथ, मतलब दुए झन है। ऑल ऑफ, मतलब 15-20 झन रहते, all of you. So, I am sorry. अंग्रेजी कम कम आथे। नहीं, इसने बोलते समय है, कभी कभी, वाह, नहीं, हाँ। You are एकदम एब्सोल्युटली राइट। नहीं, भैया, मोर अंग्रेजी में ना ते माँ कसम कहाथों मैं ह। एक चीज बताऊं भैया, अंग्रेजी जब बोलथों नहीं मैं, डॉक्टर तो नहीं समझ, समझ नहीं आया। नहीं समझ आया। धनोरा बुआ गांव है कहाथे। अच्छा। कुंदन ला जानथस का धनोरा के? हाँ, कुंदन ला जानथस का धनोरा के? मैं बहुत कम रहता हूँ धनोरा में। भैया मन छत्तीसगढ़िया मन ला का कथे, हैं? का कथे हो ए सीधी मन? भैया छत्तीसगढ़िया मन ला का कथे हो ए सिंधी मन ला? सिंधी मन। भैया, हमर भैया जी ह कुछ बोलत ना चाहत, लेकिन हमन ओला अच्छा से समझ नहीं पावत हन। हाँ, हाँ। अच्छा, फरिया के बताहू साहेब जी, का लिखाए में? XAV सफर फादर लिखाए का? कते में है? हाँ, हाँ, वो है ना, कवि है का? ये लिखा है, अविरस फादर वो लिखा है। 10:31 जोन हवे नहीं भैया आखिरी में। हाँ, 10:31। हाँ। शूटिंग चल रहा है क्या भैया? नहीं, नहीं, हाँ। शूटिंग खत्म हो गया है। शूटिंग में ही आहन, शूटिंग चल रहा है कि बोल सकते हैं, लेकिन अभी फिलहाल अभी विश्राम के समय हाँ, विश्राम के समय है, कल अउ शूटिंग है, मतलब अभी कंटिन्यू शूटिंग चालू है। कुंदन साहू ला जानथो कहाथे भाई। कुंदन साहू हा अलग-अलग सब रूम मिले हुए संगवारी हो। कुंदन साहू अलग रूम में है। मैं वो कोमल भी एक रूम में है। एक्चुअल में बांट दे रूम ला, तो कुंदन भाई अलग रूम में चले गए हैं और अधिकतर मोर संग में रहते हैं, लेकिन अब नाम के हिसाब से JK Jageshwar और कोमल, तो JK के हिसाब से ना, हमर संग हमर हेल्पिंग करे बर वो का मुन्ना, मुन्ना, मुन्ना। सुताना मुन्ना अलग से। ओ, हाँ, स्पॉट बॉय हरे। तो भैया अकेला देखते अच्छा, हैं, हमर भूमि भाई घलोक जुड़े हुए, लेकिन वो सुत गए, तो हमर से कनेक्ट नहीं हो पाते हुआ। संगवारी हो, अब आप मन बहुत जल्दी हमर मन संग जुड़े कर बर हमन ला, आप मन ला हृदय से धन्यवाद देथन। अब आपो मन ह आराम करो, अउ हम मन आराम करथन। काली हमन ला 5 बजे सीन लगना है। 5 बजे सीन लगना अउ अभी लगभग हादे 11 बजे बर जावत हे। तो आप सब्बो झन ला हृदय से जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। आप मन हमर चैनल में यदि नवा हो संगवारी हो तो बिल्कुल वीडियो ला लाइक कर दो अउ कमेंट तो आप मन के आतेच हे। आतेच हे, अउ वीडियो सेव होए के बाद में भी बिल्कुल आप मन कमेंट करहू। अउ तो शेयर तो नहीं करे बर कहूँ, लाइव वीडियो हरे, एला, है ना, कॉमेडी वीडियो रहती तो शेयर कर देव कहते हो, शेयर जिन करहू, कमेंट कर दो, वीडियो लाइक कर दो, बहुत बड़े बात है संगवारी हो, नवा हो तो शेयर कर दो। आशीर्वाद जो है अउ आप मन अपन मया दुलार अउ प्रेम है ओला सबर दिन अइसने हमर ऊपर बनाए रहो। बस अतकी बात कही के हमन अपन मैं डरा पिया हूँ, राजश्री दिखे मत। कैमरा उठाते कर। I am sorry. चलो। कमल भैया, मैं तो चार्जर दे, तेरे चढ़ा, तो चार्जर खराब।